अइसे बुढ़िया बैठ गे, घर के काम तोर ददा करेगा। अरे समारू घर के बरात में तो मजा आइस ना। हाँ। दू दू ठी डीजे लगाइस बे। तबे मजा आइस नाचे में। दू दू ठी लाडू दे रहिसे। मैं सीधा दू ठो खेल लिया। अबे मैं एक ठन निकाले हँव बे। एक ठो बस। तबे अउ निकालना रहिस मोला। दू ठो खेल निकाल लिया। मोला निकालना रहिस अउ एक ठन। निकाल ले। ये देखा है, सियान होके मैं ह झाड़ू लगावत हँव, अउ घर के बहू ल देख ले, घर में बइठ के स्नो पाउडर लगात हे। वाह रे तो स्नो पाउडर, सियान सामने ला काम करवावत हे। देखत, कहाँ जावत हव रे, हैं? ए, तरिया जात हे नहा बर। ए, दे, तरिया जात हे। अच्छा, अउ काली कहाँ गे रहेव, हैं? कल घर में नइ रहेव, हैं? कइसे? ए, बरात गे रहेंव समारू घर। काली कंते कसे ते नइ दिखत हे तोला। कहाँ गे तें? काली गे रहेंव समारू घर। उही ल कहत हँव गा, कल नइ देखे हँव ना, तेकर सेती। ले चल, ठीक हे, जा जल्दी नहा के आ, ठीक हे, हैं? जा, तो तें कइसे बहारथस गा? चाची मन कहाँ हे? हाँ, चाची मन कहाँ हे? सियान आदमी होके बहारत हवस। का? घर के बड़े होके। वो घर में स्नो पाउडर लगावत हवय। ये तो मोला झाड़ू लगाए लगत हे। उमन लगातिस त ये काम मोला करे थोड़ी पड़तिस, हैं? ये दे लगा के मैं जावत हँव घर अंदर में, ठीक हे? हाँ। बाहर आ, अच्छा। जब जाऊँ अंदर। वो कने कने एकदम कोकरे कोकरे कने कने दर्द देवत हे एकदम। देर आ बैठा मैं। देर तक बैठा हूँ का, एकदम। अब थोड़ा सा आराम मिलिस गा। कइसे बुढ़िया बैठ गे, घर के काम तोर ददा करेगा। भाई, दहेज में चार चक्का एसी लाए, त थोड़ा बहुत महूँ ला एसी में बइठ के आराम कर लूँ, अइसे कहिके काम करत हँव, तेमा देखत हे, का कहत हे, ये बुढ़े, अइसे कहत हे, हैं? घर के काम ल तैं नइ करबे त मैं करहूँ, मैं धूप में काम करे दिखँव। तोला पता हे मोर ब्यूटी पार्लर के खर्चा कितना एक दिन के? ये ददा रे, हमर सियान मन हे ना, पाउडर ले अइसने मुँह कान में लगा ले तो शादी, अभी देखत हँव, बिना ब्यूटी पार्लर के शादी नइ होवत हे, हैं? काम काज कुछ करना नहीं हे, घर के दिन भर 24 घंटा बैठे रहना हे अउ आने जाने वाला आदमी मन ला दिन भर देखना हे। ये दे, अभी ते मैं हा दो डाला झाड़ू लगा आके ये बइठे हँव, ते एक आँखी में मैं गया तो देखत हँव, अपन हम स्नो पाउडर लगावत हे, फैशन वाली बहू बने हे, हैं? तोर जुबान बहुत लंबा होगे, आज से मुर्गा बंद, कोई तंगड़ी वंगड़ी नहीं मिला, शाम शाम को कोई मुर्गा उर्गा नहीं खाना हे, बंद। ई दई, त का खाबो हमन, हैं? तैं खाबे भाजी, सूखा भाजी खाबे तैं, हाँ। रोज शाम शाम को तोर लिए वही बनही। अउ हमन मुर्गा, मछली, अंडा खाबो। आज सब्जी एक आदमी बर कम बोलत हँव। देखत हस, हैं? अपन ह खाही मुर्गा, मछली, अंडा, हैं? घर के सब काम काज ल तो मैं करत हँव, झाड़ू लगावत हँव, पोछा लगावत हँव, घर में लीपत बहारत हँव, अउ अपन एसी में बइठे बइठे स्नो पाउडर लगावत हे, हैं? वाह रे किस्मत, वाह। आओ, बइठा दे जगह दे, मैं अपन किस्मत के बारे में बतावत हँव। हाँ। बइठा। ले बता। अच्छा। हाँ। का बतावँव बाबू रे, हैं? घर के सब काम काज ला, खाना उना बनाए छोड़ के, झाड़ू, पोछा, लिपाई, पोताई, यहाँ तक नानचिक लइका के चड्डी तक ला मैं धोवत हँव, हैं? अच्छा। त? ये देखा, त का कहत रहिस हे, शाम के समय ना, तुहा तो मैं, मोर बर, कहत रहिस हे, बहुआ, डोकरा, तो शाम के समय मांस मछली अंडा नहीं खा, तो दवा नहीं। बिरयानी खा। अउ नहीं दँव कहत हे, तो बस सूखा भाजी हे ना, तेने ल बना के दो, अइसे कहत हे। हव। बहुत दुख की बात हे गा। हव। त बाचही तेन ला नहीं दहा गा तोला, मुर्गा मछली ला? चल, नहीं लगे बाबा। हैं? आज हमर घर ना पार्टी हे। चल, तोर दिल खोल के खवाहूँ। ऐसे? तोर घर नहीं जात ना? हाँ। हाँ, चल, दिल खोल के। पूरा गिन के एक पीस ज्यादा तो कुछ हाँ, तो मजा आ जाही रे। हाँ। चल तो, चल तो, चल अभी जा। चल, चल तो। हाँ, चल। हाँ।